हेलो सबे बहिनी मन ला नमस्कार, बाकी सब ला बुआ पैर छुई, फूफा छुई मुई। अब ये मोर चैनल में जो है कुछ कुछ एक्सपोज वाला वीडियो आत जात हे, त जे मन ला एक्सपोज करत जात हन, ओमन के पिछवाड़ा थोड़ा सुलगत जात हे। अब ओमन का एक्सपोज होए के डर से कोई कोई धमकी चमकी देहे के चालू कर देथे, या फिर कोई कोई कॉपीराइट स्ट्राइक मारे के कोशिश करथे, और कोई कोई वीडियो में कॉपीराइट स्ट्राइक पड़ भी जाथे। अभी कुछ हफ्ता पहले एक ठो वीडियो ला रहे फर्जी छत्तीसगढ़िया करके, भाई साहब एक्सपोज होए के डर से ओहा कॉपीराइट स्ट्राइक मारिस मोर चैनल ला, वीडियो ला डिलीट कर दिस। देखा, सच्चाई गोठिया से हमन ला कोई डर नहीं है, एमन ला जो भी करना रथे एमन करबेच करही का देवा। लेकिन भैया हमन जहाँ तक अतना मेहनत करके आए हन, पर मोर जो भी है 15, 16, 17 हजार जो भी सब्सक्राइबर है, मैं बहुत मेहनत करे हूँ, साल डेढ़ साल मेहनत करे हूँ ओकर लिए। हमन ला का है, कुछ भी सोच समझ के कदम उठाना रथे भैया। एक स्ट्राइक पड़े से चैनल ला बहुत इफेक्ट पड़थे, दूसरा स्ट्राइक पड़े के बाद और डर आ जाथे, तीसरा स्ट्राइक पड़े के बाद हमन के चैनल डिलीट ही हो जाथे। तुमन से एक मैं निवेदन करना चाहत हूँ, अगर तुमन मोला सपोर्ट करथा, अगर मोर जतना भी फैन है ओमन मोला सपोर्ट करना चाहत हा, तो तुमन मोला इंस्टाग्राम में जाके फॉलो कर सकत है। इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में लगा के रखे हैं। ओमा का है, अगर कोई भी मोला यूट्यूब में धमकी चमकी देथे या फिर स्ट्राइक मारत है या फिर कुछ भी करत है, कुछ भी, त ओला मैं का है अपन इंस्टाग्राम के माध्यम से तुमन ला बताए के कोशिश करथंव, डाल देथंव, मैं स्टोरी वगैरह लगा देथंव, वीडियो बना के डाल देथंव, तो तुमन जाके ओमा मोला सपोर्ट कर सकत हा। आज हमन हमर छत्तीसगढ़ के एक ऐसे गांव के बारे में बात करबो, जिहां छत्तीसगढ़ हमर सरकार ह जो है ये बोल के नोटिस जारी करे हे कि इहां बनना है विधायक के लिए कॉलोनी। काबर के ओमन के लिए अब भैया, अब ओमन नेता बन गए हे, ओमन के लिए पहली रहिस हे छोटे मोटे घर में रहत रहिस होही, अब ओमन नेता बन गए हे, तो ओमन के लिए मैं स्पेशल 5 स्टार एक मतलब घर बना के दिहा। त तुमन भैया एक काम करा, अपन अपन बोरिया बिस्तर पकड़ा, पूरा घर ला खाली करा, पूरा गांव ला ही खाली करा। तो विधानसभा क्षेत्र के जो विधायक है हमर अनुज शर्मा जी, छॉलीवुड फिल्म स्टार, छॉलीवुड फिल्म स्टार अनुज शर्मा जी, भाजपा विधायक, उकरो बारे में भी बात करबो। काबर के भैया ओहा अपन कर्तव्य ले पीछे हटत हे, त हमन तो अपन कर्तव्य ले पीछे हटबे नहीं करन भैया, हमन तो यही बकबक करबेच करबो। त चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी ले थोकस बढ़ा लेवा अउ करथन यही बकबक। नकटी गांव, जहां पर 85 घर हैं और 85 घरों में एक नोटिस आया है कि इन घरों को तोड़ा जाएगा, आप खाली कर लीजिए। हाँ, बाप का राज है ना, करो खाली करो, कोई भी हो, कहीं से भी हो, घंटा फर्क नहीं पड़ता, आओ सबको देख लेंगे। ये भुला गए रहे रे दादा, कतिक नेता मन के राज चलत हे ना, भई गे रे दादा। रायपुर से लगभग 15 किलोमीटर दूर नकटी गांव, जिहां लगभग 85 घर हवय, उहां सरकार ये बोल के नोटिस जारी करे हे कि इहां बनना है विधायक मन के लिए कॉलोनी, त तुमन भैया खाली कराओ। अब तुमन सोच के भी देखा कि आखिर वो 85 घर के परिवार मन कहाँ जाही? ना तो ओमन के रहे के लिए कोई घर देथे, ना तो ओमन ला पैसा देथे कि भैया ये लो अतना अतना पैसा पकड़ा और जावा कहूँ कति घर बना के रहा। सरकार बनथे जे गरीब ला, गरीब के गोहार ला सुनत नहीं है। आज हमन दर दर भटकत हन, एक महीना हो गे ला, एक महीना हो गे धर धर के जात हन। सब कुत्ता रोगहा मन कन जतना बने हे, विधायक नेता जो भी बने हे, सब कन जात हन, हमन कन कोई हमर गोहार ला नहीं सुनत हे। ऐसे ऐसे घटना पहली बार नहीं होय जो सरकार ह अचानक से हमला करे हे। हमर जो विधायक है अनुज शर्मा, ओकर कहना है कि ऐसे ऐसे घटना पहली भी हो चुके हैं। देखो, ये शासन के कॉल है और ये आज के बात नो है। एकर पहली भी छेरीखेड़ी में भी एक ऐसे समलात चारागाह के जो जमीन रहिस हे, ओमा से 146 परिवार के जो अवैध कब्जा रहिस हे, ओला हटाए गे रहिस हे। 2023 के बाद, नहीं, 2022 के बात है। बस सिंपल से बात है भैया, ये कोई नई बात थोड़ी ना है कि पहली बार होत हे ऐसे, पहली से होत आत हे असने। तो हमर अनुज शर्मा जी के कहना है, सरकार भैया नोटिस जारी करे हे, वो हमर थोड़ी ना काम है, ओमन के काम है ओहा। ऐसे ही कुछ योजना पहली से नकटी बर रहिस हे, ये कोई आज के बात नो है, ओकर शिकायत भी काफी पहली आए रहिस हे, और जो भी बात रहिस, तो शासन के ये फैसला रहिस हे, तो जब मोर जानकारी में आइस। एक बात बता भैया, ये विधायक मन के का काम होथे? आज तक मोला समझ में नहीं आइस कि विधायक मन ला चुनथे काबर आखिर में। तोर हिसाब से काबर चुने हे तोला? गरीब मन के सेवा करे बर कि मतलब सरकार के जो नियम आहे ओला माने बर, एकरे बर चुने हे का? देखा, कई झन पत्रकार ऐसे ऐसे हे जो मतलब गरीब मन के पक्ष में गोठियाथे, और लेकिन कई झन पत्रकार ऐसे हवय जे मन के का कहना है तेहू ला सुना। आधा एकड़ कब्जा करना, 25 डिसमिल कब्जा करना, 35 डिसमिल कब्जा करना, 48 डिसमिल कब्जा करना जरूरतमंद हे तो कुछ नहीं कहना है। अतका बड़े बड़े जमीन, एमन जरूरतमंद हे। देखा, ये होथे असली रिपोर्टर। अब सरकार चूतिया थोड़ी ना है जो पूरा गांव भर के ला अपन घर खाली करे बर कह दिही और ओमन करा बैकअप में कोई प्लान नहीं रही। भैया, राजनीति में ओमन भजिया पूड़ी तल के नहीं आ गए राजनीति में। पूरा बैकअप में एमन के प्लान तैयार है कि भैया तुमन एमा करे है अवैध कब्जा, त ये सरकार के मर्जी, एमा कुछ बनाए, हॉस्पिटल खोलाए, चाहे एमा कॉलोनी बनाए विधायक मन के लिए। भैया, पूरा परदेसिया मन आके यहाँ अवैध कब्जा कर करके तीन तीन चार चार मंजिला घर खड़ा करे है, ओमन करा कभू असने सवाल करे सके है? बात तो सही है। चलिए, बात ला हटा के अवैध कब्जा करके घर बनाए हे हमर छत्तीसगढ़ के ही वासी हे। ओ समय कहाँ गे रहा वोट मांगे के समय? ओही समय खाली नहीं करवाए रहा था घर ला कि तुमन अवैध कब्जा करके घर बनाए हा, खाली करा, कॉलोनी बनवाबो करके? ना ना भैया, अब तो राजनीति में आ गए ना हमन। अब तो एमन अवैध कब्जा करे हे, हमर छत्तीसगढ़ के मन अवैध कब्जा करे हे, बाहर के आदमी मन अवैध कब्जा नहीं करे हे तहाँ। ओ काय अनूप शर्मा, काय शर्मा कथे, जिताते नौकरे पर है, ओकर चूरी उतारे बर, ओकर नाश ल करे बर के हम घर, हमला एक गिलास पानी बर नहीं पचे। ए डोकरी दाई, शूटिंग वूटिंग में बिजी रहिस होही ना, बहुत प्रेशर रथे। एक तो विधायकी संभालना, नेतागिरी संभालना, और दूसरा तरफ फिर एती शूटिंग वूटिंग, अभी पिक्चर विक्चर कतना मिलत हे, त समझे कर ना वो, ओत्ते बड़े स्टार, ओत्ते बड़े विधायक, मतलब ओत्ते नेता, भाजपा के नेता, तोर पानी पूछही तोला, हैं? देखा, हमर अनुज भैया जब विधायक बने रहिसे, त ओकर का कहना रहिसे, तेहू ला सुना। विधानसभा क्षेत्र से रिकॉर्ड तोड़ मतों से उन्होंने जीत दर्ज की है और आज भाजपा प्रदेश कार्यालय पहुंचे हैं अनुज जी। अनुज जी को पहले तो बहुत बहुत शुभकामनाएं। बहुत बहुत धन्यवाद। भैया, अभिनेता से अब नेता, किस तरह का अब काम रहेगा? देखिए, एक कलाकार के तौर पर लोगों के बीच जाता रहा और उनका आशीर्वाद हमेशा मुझे मिला है। एक जनप्रतिनिधि के रूप में मेरे क्षेत्र की जनता ने मुझे असीम आशीर्वाद और प्यार दिया है। मैं अपने क्षेत्र की जनता के सामने शीश झुकाता हूँ, उन्हें प्रणाम करता हूँ कि उन्होंने इतना भरोसा दिखाया। मेरी पूरी ताकत से इस भरोसे को कायम रखने का प्रयास करूंगा, कड़ी मेहनत से इस भरोसे को कायम रखने का प्रयास करूंगा। एमा कहूँ जगह ये कहे हे कि आने वाला टाइम में अगर जनता मन के साथ कुछ भी होत हे, त मैं ओमन के साथ खड़े रहिहाँ करके, मैं ओमन के साथ दिहाँ करके, नहीं कहे हे ना? त बस, बात खतम। भैया, नेता मन के जुबान अउ मन के अकल, कोई ठिकाना नहीं रे भैया एमन के। हाँ। के साल हो गए इहाँ रहत आप मन? 35 साल हो जाते मतलब। हाँ। ओतका जन नान नान हमर लइका मन नहीं भरे, तब के आके बैठे हमन। एको कन के मन कोनो मेर हटे नहीं हन। हमर मन के ले सब चीज ले बेच बेच के, बेच बेच के घर बनाना, बिन लोन ले गए, ले हे बिन बेटा 3 लाख के। हमर अनुज शर्मा भैया के एक पिक्चर आए रहिसे झन भूलो माँ बाप ला। आज भी वो पिक्चर ला देख के आंसू निकल जाथे, काबर के माँ के ममता दिखाए गे हे, बाप आखिर का होथे तेला दिखाए गे हे। लेकिन अब सैकड़ों माँ बाप के आंसू ला भी देख के एकर दिल नहीं पसीजथे भैया। अब नेतागिरी में आ गे हे ना, नेता मन के तो काम ही हे वैसे, चाहे कोई रोवय, गावय, किलकारी मारय, चाहे कोई कुछ भी होय, एमन ला तो नेतागिरी करना रथे। चल, मैं मानत हे कि सरकार के प्रस्ताव हे कि वो जगह ला खाली करके वहाँ कॉलोनी बनवाना हे, लेकिन तैं अपन तरफ से ये तो प्रस्ताव रख सकत हस ना कि कम से कम एमन के रहे के लिए, पहली एमन के लिए सुनिश्चित जगह तय किया जाए, मतलब घर बना के दिया जाए एमन ला, तब एमन खाली करही करके। अच्छा, भुला गे रहे कतिक, एक आध हजार दे रहिस ना रे भैया वोट लेहे के टाइम में, तब कहाँ ले सुनही जनता मन के। 1000 लेके जितवा हन, तभे तो बहुत बड़े गलती करे हन हमन हा। हमन ला का पता रहिसे कि अइसने करही कहिके। अउ जितवा। अउ जितवान नहीं ओला। देखा, अगर नोट के बलदा वोट दिहा, त न्याय के उम्मीद छोड़ दो, दई बहिनी हो। काबर के भैया अपन पैसा ला वसूल बेच करही, जतना पैसा लगाए हे तेला। आजकल फ्री में कोई 10 रुपया नहीं दे, त ओमन तो फिर नेता हे कहाँ ले? देखा, अगर प्रजा च गलती करही, त राजा ह छोड़ने वाला थोड़े ना हे। अगर प्रजा ह गलतीच नहीं करही, त राजा के अधिकार थोड़े ना होथे वहाँ कुछ बोले के या फिर सजा देहे के। आशा करत हँव मोर वीडियो से तुमन कुछ समझे होइहा। अगर वीडियो पसंद होइसे तो लाइक करो, नहीं पसंद होइसे तभो लाइक करो। काबर डिसलाइक के बटन निश्चित कल तक छुट्टी में चले हो। हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करे फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो में।